नमस्कार, आपण बघत आहात गोरसेवा टीव्ही। गोरसेवा टीव्हीमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे। राष्ट्रीय बंजारा परिषदेचे संस्थापक अध्यक्ष भगवंत सेवक श्री किसन भाऊ राठोड यांच्या मराठवाडा दौऱ्यानिमित्त दिनांक 18/12/2021 रोजी जालना येथे श्रावती मसाला कंपनीचे उद्घाटन श्री किसन भाऊ राठोड, महंत जितेंद्र महाराज पोवरागड यांच्या हस्ते झाले। यावेळी महाराष्ट्रातील सर्व बंजारा परिषदचे जिल्हा अध्यक्ष, तालुका अध्यक्ष, प्रदेश उपाध्यक्ष सह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते। और नंतर आदरणीय भगवंत सेवक किसनभाऊ राठोड सुद्धा अंकुश भाऊन विनंती करू, ओनूर हरनाकन स्वागत करू। आपणे समाजेर कच गोरमाटी पाऊल पडते पुढे आणि हानोज उद्योग क्षेत्रेमाई एक एक करताणी भाऊर सत्कार आता टोपी आणि सेला नाकन स्वागत अंकुश भाऊ ये कररेच। और नंतर और नंतर पीटी चव्हाण काकार स्वागत सुद्धा अंकुश भाऊ करणू असं म्हणून विनंती करू। आपणो समाज ई पहिलेतीच व्यापार करतो र, वैभवशाली समाज, गौरवशाली इतिहास केमेलेच। ती प्रेरित वेताणी संपूर्ण महाराष्ट्रेमाई अंकुश भाऊ सरीक लोक ये छोटे छोटे उद्योग उभो कररेच। आणि वंदूर प्रथम इच्छा र की ये देशेरो सेती मोटो उद्योगपतीर हातेती मार एक मसाला उद्योगेरो उद्घाटक म करऊ। कारण आज नसीबे नसीबेती एक देशेरे सेती मोटे उद्योग क्षेत्रेमाई जेरो नाम छ, धार्मिक क्षेत्रेमाई जेना कर्मयोगी कच, कर्म सम्राट कच, धर्म सम्राट कच, वनुरे उपस्थितीमाई आणि पोवरागडेती सेवाभायार, सामकी मातार वंशजेर से महाराज लोकूर उपस्थितीमाई आणि अतरा मोठे से उपस्थितीमाई आज वंदूर एक उद्योगेन सुरुवात वेरीच। म अधिक न बोलता आज एक आच संस्कृतीन वो सुरुवात कररेच। करताणी सेवाभाया, हमूलाल बापू, रामराव बापूर चरणी प्रार्थना करियू की नेकीती एक हमारो कार्यकर्ता अंकुश भाऊ ई धंधो लगारोच, उद्योग क्षेत्रेमाई पग मेल मेलोच। तो येना सेवाभाया, हमूलाल बापू येन सदाई ये धंधेमाई बरकत देणो आणि से सुख शांतीती कोई विघ्न न आता येर धंधेर से शेवट लगान येर उद्योगेर से ये क्षेत्रेमाई ये भूमिमाई से आचे तराती नाम हेणो आणि से बरकत देणो, आचे से देवी देवतान प्रार्थना करन मार आशीर्वादे फरेर दी शब्द बंद करूचू। अंकुश भाऊर श्रावणी मसाले उद्योग समूहेर देखील आज आपण उद्घाटन करनाके आणि आज योगायोग छ की संत शिरोमणी सेवालाल महाराजेर वंशज, माता सामकी याडीर वंशज आणि दोई वंशजेर हातेती आज देखी आपण मसालेर उद्योगेर देखी आज उद्घाटन कररे। दुसर आनंदेर वात एक हीच की सेवालाल महाराज सुद्धा देखी मसालेर व्यापार कर मेलोस। पण आज देखो योगायोग कुणस की अंकुश, तार मनेमाई, तार मातेमाई मसालेरोज धंदो करेरो देखी तार मातेम बुद्धी आणू आणि सेवाभायारोज व्यवसाय आज फरन एक बारी आपण वनरोज वंशजेर हातेती सुरू करणू, ई घण मोठो योगायोग छ आणि एक आज सुरुवात छ। दी आनंदेर वात छ की आज तार याडी बापेर हातेती, तार कुटुंबेर हातेती देखी आज ये शे मशीन, ये लक्ष्मी रच, ये लक्ष्मी मातारी देखी आज पूजा हेगी छ। तार पहिलाच मसालेर देखी तो हळदीर देखी आज पॅकिंग किदो छ। हळद ही अत्यंत शुभ की अत्यंत पवित्र रच। आणि हळदी देखी कुणसी रोग कंटक दूर करेवाळ, मने माईर डिले परेर मळ वतारेवाळ देखी अत्यंत सात्विक हाई रच न वोती देखी तू सुरुवात कररो छी। कतो शे शुभ योगायोग आणि खूप आची वाते घडरी छ। इंडस्ट्री माई, जालनार इंडस्ट्रियल बेल्टे माई आज MIDC माई मार अंकुशरो मसालेरो कारखानो, येरो आनंद मन विशेष की आज आपण तरुण, आज तांडे पेडे माई रेवाळ, गामे माई रेवाळ तरुण देखी आज उद्योगधंदे माई आयेन चाय। आणि उद्योगधंदे माई आतानी जर समजा सुरुवात किदे, तो भगवान देखी ओर साथ रेवाळो छ, ओन कायम देखी ओर पुटेलार रेवाळो छ, ओन आशीर्वाद देवाळो छ। आणि धंदो कनाई नानक्या किंवा मोटो रेनी, धंदेन देखी सुरुवात करणू लागच। फक्त सुरुवात करेल आपण हातेम रच। एक बारी सुरुवात करनाके तो माई सातत्य रकाडेन चाय।